मैं इतनी सुंदर हूँ, इतनी खूबसूरत, और मैं डौका खसमुंडा कहीं दारू वारू पी के गुंडा होगा, पगला लोग के टाइप। जा, जा, साले के। सीढ़ी नहीं चढ़ा। ए, रामकेली, राम बाई, ए, राम बाई, कति हे जो? ए, राम बाई, ए, राम बाई, राम बाई, ए, ए, नोनी के दाई। अरे, देख तो संगवारी, जब भी आवे घर में कभू नहीं मिले यार। कहाँ गए रहे संगवारी? अइसन दुहन डौकी मन करा, जहाँ मत करा, मोर डौकी तो मोला परेशान। अरे, जहाँ भी जावे साले ला परेशान हे, घर में आगे मोर डौकी दिखबे नहीं करत हे। ए राम बाई, कति हे वो? ए राम बाई, अरे आवे, आवे, ए का हो गे? अरे, अतका टाइम ले तोला बोलात हँव। हटे, कहाँ गए, मोर समझ नहीं आय। हैं? ए राम बाई, ए राम बाई। धान लुए गे रहे हो। धान लुए गे। ले चल तो मोर बर कुछ पानी निकाल। कैसे ना पगली? ऐसे ना तो पी के आवे, मैं तोला हेर के दूहूँ। मैं पिए नहीं हूँ। ये तोर ना। हाँ, बिन पिए नशा चढ़ जाथे तुमन ला तो। ये तोर मया के नशा हे पगली, मया। तोर मया के नशा करना बने नशा करे का? कइसन ना मया, वही नशा करते हो मया के। हैं? हैं? ता जाथे मैं तोर का लागना बेकार हवे। हे राम, का बता अरे, का होगे परमेश्वर भाई, का होगे गा? अरे, देख ना भैया। हाँ। अब भारी लगत हे, ज्यादा आज पी डरे हे, तैसे लगत हे नहीं, लगा। नहीं पिया भैया, ये काय हे? अरे, वो भौजी यार, इस तरह तोला कुछ कुछ सुना के कैसे लगत हे, भयंकर नशा हो गया अरे तोला का? यार, वो अगर सुनाई से ओकरे नशा ज्यादा है भैया, मोला कमलेश भैया। हाँ, तो मतलब ओकरे नशा ज्यादा हो गया? बोला ना, उतारा, उतारा मारना है। अच्छा, उतारा चाहिए? ये डौकी के टेंशन। अच्छा, डौकी के टेंशन। तो सुन ना, महू रखे ना एको को लुको के, लात हो फिर मारा दोनों भाई। अरे, बोल मजा आ जाए। अरे, सुन ना, सुन ना, अरे, छोटू भाई ला बुलावे भैया। हाँ। देख। सुन ना, अब भौजी ले मत बताबे ना। देख ले, बताए तो समझ ले नहीं बे। काबर वो तोरो को गुस्सा है, फिर मोरो को गुस्सा है। तो सुन ना, अरे मैं का बता, एला ले ना, देखा बात तो बतात हूँ, एला फिर पिया, ठीक है, तो उतारा हो जाए और मोरो चढ़ जाए। अरे सुन ना, अरे भौजी तो बढ़िया हीरोइन बनत रहिसे, देखे हो ना लेंटर ले, अरे मोबाइल ला धरे और का बतात हे फैसिलिटी। हे मोर नशा का बतावा, अब लगत हे मोला भौजी है ना, मात गए, मोबाइल ला खाली देखत रहिथे, अरे पता नहीं ओमा का दिखथे। अरे वही टेंशन, वही टेंशन, रात दिन, रात दिन ओखर खाली मोबाइल। हेलो रानी, हाय रानी, ए हे। कहो जीजी, मोर गोलारी, मोर छोला, ऐसे, ऐसे, मैं रात दिन टेंशन परेशान हो गया, जा वो। त ले ना पहले एला बनावा मैं ह। अरे उतारा मार। उतारा मारबे? बिल्कुल भी। हाँ, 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 ठीक है। अब वो भाई मन ला तोर दोस्त मन ला दू झन बुला लेते। अरे ओ भाइयों मन ना जोगाड़ पानी में गए हेवय, समझ गए? हमन दोनों भाई मार लेथन, और न भौजी जानही, न कोई जानही। ले मुंह सुखात भैया, जल्दी बना। हाँ, ले, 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 मैं जात, जात ना। चलो, व्यवस्था बना, बना, बना। और डिस्पोजल, चखना, हाँ, हाँ, हाँ। सब लेके। सब व्यवस्था करत हता, चिंता मत कर। अब एती आ संगवारी। हाँ, ले बता। देखा तो मोर डौकी हा, ए ठीक ठाक हूँ। अब मोला जो मोला, ये कमलेश भैया तको देखे छत में बोलथे, "हेलो रानी, हाय जानू, कहो जी।" अरे परमेश्वर भाई, ए परमेश्वर भाई, हाँ? अरे लगत हे ला बहुत ज्यादा चढ़ गे गा नशा गा। ए हे, अभिच्चे कहि के गए हो के गिलास उलास लात हव, एक ठन ला पिए हन, अब तोर लगत हे नशा अभी नहीं फटे हे, तैसे लगत हे मोला। वाह, वाह, उतारा मार। उतारा मारबे। आ जा, आ जा, आ जा, आ जा। अब सुन ना, अब देख तहाँ भौजी आहे तहाँ परेशान मत कर। नहीं, नहीं। रुक, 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 लात हूँ। नहीं मिला, नहीं मिला। लात हूँ, लात हूँ। नहीं मिला। अरे लात हूँ, आज हो जाए तोर मोर, आज हो जाए। अरे तोर भौजी, तोर भौजी का कर ली? अरे का कर ली? सुन ना, ओ भौजी ज्यादा बोलही ना, त इतना गड़त ले ठठाबे, इतना ठठाबे। बहुत मोबाइल में देखथे अपन आप ला। अरे का बतांव, मैं लिंटर ले देखत रहेंव। एक काम कर, आधा आधा मारी फेंक, फेंक, फेंक। आज इतना ओला ठठाहूँ ना, आज तैं ओला छोड़बे मत करबे, जइसे पाबे तइसे मार सकत हस। जे दिन पाबे ते दिन मार सकत हस। ओइसने मारहूँ ओला। ओ बहुत फुरफुंदी, मुहूँ ल का कहत रहिसे परमेश्वर भाई? हाँ भैया। तैं का देखथस लिंटर ले? हाँ। मैं मोबाइल देखथंव, मैं वो देखथंव। अरे मैं का बतावंव भाई? अरे मोर दोस्त यार मन अइसे बोलथे। अरे मैं का अरे चल, पैक पैक लगा के आज ना तो ओकर खल्ली लीर दूँ आज ओकर। जा। जा। सुन ना, सुन ना। परमेश्वर भाई, दारू दारू मजा नइ आथे, कोई भौजी ल बला लेते, थोड़ा देख लेते, कइसे हे, का हे तेला यार। लेंटर ले देखे रहे, मजा नइ आइस हे, अउ आंय बांय बोलत रहिस हे, बला न भौजी ल, बला न भौजी ल, बला न, बला न। वो, ए! ए दे भौजी हे तेन ना। ए नोनी के दाई। इसने बुला रहिथे कहे होगा, मोबाइल उबाइल में परमेश्वर भाई, ये तो पूरा व्यस्त हे। मोला बिल्कुल पसंद नइ आथे। नइ आथे ना? ए, रुक ना, रुक ना। ए, अउ बचे हे थोड़ा कर। अरे रुक, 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 रुक। धर, धर। हाँ। लगथे ओकरे के परमेश्वर भाई नशा होय ना, तेकर बाद फेर भौजी से मजा फुल लूटे, कहीं पिया देवा। सुन न परमेश्वर भाई, हाँ भैया। एतका कन म कुछु नशा ह नइ होवत हे, हाँ। त एला थोड़ा जल्दी सिरवा लेथन, तेखर बाद ना, सुन ना, हाँ। ए होगे, अब एक ठन अउ माल बाचे हे, एक ठन बचे हे ना। देखे जाही, धर, धर। डारी दो। डार दे, डार दे। मतलब भौजी के तोला एतका टेंशन होगे? अरे इतना टेंशन, ओखर मोबाइल करम फूटे मोर, वो कलोड़िया म कुचरहूँ आज ओखर मोबाइल। बहुत मारही भौजी ल मजा हे, महूँ लेंटर ले देखथंव। आन न आज ओकर खल्ली नइ मींजहूँ ना। हाँ, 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 परमेश्वर। ओकर खल्ली नइ सुना। हाँ, आज तैं ना खल्ली नहीं, पूरा का बतावंव मैं तोला। पूरा जीना हराम। पूरा जीना। हाँ, ए रे फूल डल गे। अरे, आज तो भौजी के बिहार हे। लाठी म, डंडा म, जेने म पाहे तेने म। जादा होय त बेलना उलना सब म निकालबे, मार देबे, देखे जाए। ओ, बहुत मस्ती आ रहिथे आजकल, देखथंव मोबाइल म ना। हाँ। चल ले। चल। अरे चखना, चखना घलो नइ लाग मोला। त भौजी से गोठियाही कहाँ? तेखर ले ना मैं कल्ले चुप रख दे। अरे परमेश्वर ले ना पिया के फेर टुन कर देथंव, मजा आ जाए। हाँ, होगे परमेश्वर भाई। होगे। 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 ए, अइसने करथे काय गा? सुत गे तो दारू पी के, अब भौजी ल बलाना चाहिए। ए भौजी, सुनत हस जी? अरे सुना तो, एती आव तो, एती आव तो, एती आव तो। का होगे? अरे देखा तो, तुंहर डउका तेन दे दारू। तुही मन बला के पियाए हो, हाँ? अरे हमन नइ पियान दादा, हमी ल बलाइस हे त हमन ए पियत रहन, अब तो एकदम फ्लाट हो गे हे। ओहा तो घर से एको ठक नइ धरे। अउ तोरे बारे में बिकट बतात रहिस हे, तो मोबाइल उबाइल धर के बिकट गोठियाथे, वो करथे, ये करथे, अइसे कहिके बतात रहिस हे। हम मोबाइल में गोठियाथन। हाँ, त अइसना काबर करत हवस एला? ये बेचारा सब तोर कहानी ल बतात रहिस हे मोला, कि मोर डौकी कइसे कर, तब कइसे करबे बता। अच्छा काम करत हे अभी के। सुन न भौजी, तैं मोर से भी होशियारी मत मार, तैं अपन डौका ल मारथस त मारथस, मोर से मत मार। मैं घर में करा बात भी करना नहीं चाहूँ, मैं जात हूँ। अइसे? ए, कोन हे, कोन हे? अरे रे, परमेश्वर। ए, ए, दियो। दे, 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 दे। ए, दियो। देख तो, देख तो, देख तो, देख तो। ए, राम। का होगे? बोतल मा रानी, डिस्पोजल मा। नहीं उठा मैं तो का। अरे, तैं मोर तो करे छी। मोर दोस्त, मोर दोस्त ल तैं, मोर दोस्त ल बेइज्जती करथस तैं। मैं बेइज्जती से चल। इतना मारहूँ तो इतना मारहूँ। हैं? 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 संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर वीडियो ला देखे हो तुमन संगवारी हो, कइसे लगिस कमेंट करके बतइहा। अपन मन तो पीथे त पीथे, पर संगी ल पियाथे संग म। ओखर डौकी के बारे म मोला 10 ठक भड़काथे। तेखर से तुमन अपन मन के करिहा, कोनो के सुनिहा मत। जइसे मोर पति अपन दोस्त के बात सुन के मोर ऊपर आज हाथ उठाइस हे, तुमन ऐसा काम कभी मत करिहा। संगवारी हो, ये वीडियो ला हमन एखर सेती बनाए हन कि आज ये वीडियो में जिस प्रकार से हमन दारू पानी पी के अपन बीबी ला मारपीट करत हन या तो घर के इज्जत नहीं रखत हन, ठीक, हमन जैसे गलती करत हन, वैसना दूसर गलती मत करे। यही हमार आप मन से विनम्र निवेदन है। तो वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही त लाइक, शेयर और सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। अब बेल आइकन ला दबाए जरूर दबाहू। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।